श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पाञ्जलि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। पुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। संसारसमुद्रताय नौकायिताभ्यां गुरुभक्तिताभ्यां वैराग्यसाम्राज्यपूजनाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां कवित्ववाराशिसागराभ्यां दौर्भाग्यदावामुदमालिकाभ्यां दूरीकृतानं रविपद्धतेभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नताययो श्रीत्वपितां समीरं कदाचिदव्याशु दरिद्रवर्यां मूकाश्च वाचस्पतितामृताभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नालीकणिकाशपदारिलाभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमजनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां नृपालिमौलिवज्रप्रकान्ति सरिद्विराजचषकन्यकाभ्यां नृपद्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां पापान्तकारार्कपरम्पराभ्यां तापत्रयाहीन्द्रखगेश्वराभ्यां जाड्यापि संशोषणवाडवाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां समाधिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानव्रतदीक्षिताभ्यां रमाधवाङ्ग्रे स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां स्वाचापराणामखिलेष्टताभ्यां स्वाहा सहायक्षदुरन्दराभ्यां स्वान्ता च भावप्रदपूजनाभ्यां नमो नमः। श्रीगुरुपादुकाभ्यां कामादिसर्पव्रजगारुडाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां
ऐरावतम्